मां आहियां अली बलोच व्यूर्स असीं पोएं लेक्चर में जेके से ॿिनि लेक्चरनि में असीं नाउनि खे क्लियर करे आयासीं अॼु असीं पाण जेको सो प्रोनाउन यानी की ज़मीर सिखंदासीं ग्रामर जे तौर ते हुनखे असीं पढ़ंदासीं हुनखे पढ़ण खां पहिरियां जेकर नाउन जा न ॿुधा आहिनि नाउन खे चङी तरह न ॿुधो आहे त वीडियो जे डिस्क्रिप्शन में लिंक आउं ॾियां थो त उतां जेके सो वञी नाउनि खे चङी तरह सां पढ़ो जीअं का बि पॉइंट अञां ताईं मिस न थिए सो so, अॼु पाण असीं डिस्कस कंदासीं पहिरियों नाउनि थोरो अवरव्यू नाउं जो जेको सो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त नाउनि से यानी की इस्म जा इस टोटल क़िस्म जेके आहिनि से हालति टोटल पंज आहिनि नंबर पहिरियों आहे हालती फयल हालती फयल छा हूंदो आहे जेको कम जो कंदड़ु हुजे जंहिं शइ जे कम खे ज़ाहिर करे त असीं उनखे हालति फैल चऊं था फॉर एक्ज़ाम्पल तौर ते हाशम पढ़े थो हिते जेको हाशम कमु करे रहियो आहे त छाजो कमु करे रहियो आहे पढ़ण जो कमु करे रहियो आहे जेको पढ़ण वारो कमु करे पियो थो उहो हाशियम थो करे ज़ाहिरु ॻाल्हि हाशियम न हुजे हा त केरु किताबु पढ़े आहे छा जीअं अव्हां लेक्चर ॿुधो था हिते ॿुधण वारो जेको कमु आहे अव्हां आइडियंस वेठी थी करे ठीकु आहे ऐं जेको लेक्चर डिलीवर कयां पियो थो त उहो आउं टीचर पियो थो कयां ठीकु आहे जेकॾहिं मां टीचर न हुजां त तव्हां लेक्चर ज़ाहिरी ॻाल्हि आहे न ॿुधो आहे या जेकॾहिं मां लेक्चर न ॾियां हा जेकॾहिं आइडियंस न हुजे हा त मां लेक्चर बि न ॾियां हा ठीकु आहे त जेको कम जो कंदड़ हुजे या जंहिंखे असां कम जो कंदड़ु चऊं उनखे असां चवंदा आहियूं हालति ई फहिली ऐं असां इंग्लिश में चवंदा आहियूं नॉमिनेटिव केस ठीकु आहे नंबर ॿ में आहे असांजो हाशिम कुतो मारियो हाणे ॾिसो त हिते जेको हाशिम आहे जेको हाशिम कमु कयो मारण वारो आहे कुते खे उहो आहे हाशिम इट मीन्स की हाशिम हिकिड़ो कमु कयो आहे उहो कहिड़ो कमु कयाई कुते खे मारण जो कमु कयाई त इन खे असां चवंदासीं फल पर जेको जंहिं जे ते असरु मारण जो मरण जो जेको असरु पियो आहे उहो कुते ते पियो आहे उनखे असां चवंदा आहियूं ऐं उनखे असां जेका आहे असां इंग्लिश में चवंदा आहियूं ऑब्जेक्टिव केस ठीकु आहे सर नेक्स्ट आहे थर्ड नंबर असांजो हाशिम मूंखे अंब ॾिनो आहे हाणे हिते ॾिसो टे केस आहिनि नंबर पहिरियों केस इहो आहे त हिते हाशिम जेको असांखे अंबु ॾेई रहियो आहे याने की कमु करे रहियो आहे छा जो कमु करे रहियो आहे असांखे अंबु ॾियण जो कमु करे रहियो आहे त हिते जेको फ़ॉइल आहे नॉमिनेटिव केस आहे के उहो आहे हाशिम ठीकु आहे नम्बर ॿ हिते आहे असांजो जंहिं ते असरु पए थो उहो असरु थो पए अंब ते ज़ाहिरी ॻाल्हि आहे न हुजे हाशिम असांखे का शइ न हा जंहिंखे असां था हालति मफ़ाउली ऐं उन इंग्लिश में चवंदा ऑब्जेक्टिव केस ऐं नम्बर टे असांजो आहे हालाति जरी जंहिंखे असीं हींअर पढ़ूं पिया हाशिम मूंखे अम्ब ॾिनो जेको लागापे खे ज़ाहिर कंदो आहे ठीकु आहे हिते हाणे लाॻापो असांजो छा सां थो ज़ा करे अम्ब सां थो ज़ाहिर करे जेको हाशिम मूंखे ॾिनो आहे उनखे असीं चवंदा आहियूं हालत जे ज़रिए ऐं इंग्लिश में चवंदासीं एसोसिएटिव केस ठीकु आहे सर उन खां पोइ फोर्थ नंबर ते हाशिम जो कलम सुठो आहे हाणे हिते ॾिसो हिते बि असांजा जेके टे केस ज़ाहिर थियनि था जो जो नंबर पहिरियों आहे त हाशिम सुठो आहे हाशिम जो कलम सुठो आहे हाणे हिते जेको हा कलम जो जेको मालिक आहे उहो हाशिम आहे उनखे असीं हालति फैल बि चई सघूं था उन खां पोइ ॿिए नंबर ते असांजो आहे जंहिं ते कम जो असरु थो पए उहो कम जो असरु कंहिं ते थो पए कलम ते थो पए ज़ाहिरी ॻाल्हि कलम न हुजे हा त काशिप न हुजे हा जेके असां हालति मफ़ौल चऊं था जेके असीं ऑब्जेक्टिव केस चवंदा आहियूं ठीकु आहे ऐं उनखां पोइ लाॻापो बि ज़ाहिर करे थो हिते लाॻापो छाजो थो ज़ाहिर करे कलम जो थो ज़ाहिर करे जेको छा आहे सुठो आहे यानी की कलम जो सुठो हुजण सां लाॻापो ज़ाहिरु थिए थो त इहो आहे एसोसिएटिव केस जंहिंखे असीं सिंधी में चवंदा आहियूं हालति जरी उन खां पोइ आहे असीं जेको हींअर पढ़ूं पिया था नंबर फोर्थ जेके असीं चवंदा आहियूं हालति इज़ाफ़ियात यानी की पज़ेसिव केस हीअ पंहिंजो माल मालिकी खे थो करे पेन जो, जो, हाशिम ते तेन जो थे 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 जेको मालिक आहे उहो केरु आहे हाशिमु आहे त तंहिं लाइ असीं हिनखे सो हालति हिफ़ाज़ात चवंदासीं हालति हिफ़ाज़ात या पॉज़िटिव केस असीं उन चवंदा आहियूं मालिकी खे ज़ाहिर करे आख़िरि में आहे नंबर जंहिंखे असीं जेके असां हालाती निदा चवंदा आहियूं यानी की कंहिं शइ खे सॾु करणु या पुकारु करणु चवणु जंहिं ॾिसो हाशिम महिनत करे पढ़ पर... हाशिम महिनत करे पढ़ यानी की असीं हिते हाशिम खे सॾु कयूं था त छाजे लाइ था असीं हिन खे सॾु कयूं त महिनत करे पढ़णु ठीकु आहे हीउ हिकिड़ो रिव्यू हुयो जेको मूं तव्हांखे ॾिनो आहे आए। ऐं मां उमेदु कयां थो त लेक्चर अवांजो ज़रूरु क्लिअर हूंदो जेकॾहिं अञा ताईं तव्हांजो लेक्चर क्लिअर न आहे त बराए महिरबानी डिस्क्रिप्शन में लिंक बि मौजूदु आहे या प्ले स्टोर यूट्यूब में वञी प्ले लिस्ट में वञी करे तव्हां चूज़ कयो उते तव्हांखे कंप्लीटली वीडियोस मिली वेंदा उहे तव्हां ॾिसी सघो था हीअ लेंदी थी सघे थो छो जो असीं हींअर जेको लेक्चर शुरू करण वारा प्रोनाउन ज़मीर जेकॾहिं तव्हां असांजे कम्युनिटी ग्रुप जा मेंबर हिसो थियणु चाहियो था त में जेको वॉट्सअप तव्हांखे नज़र अचे पियो तव्हां इन ते मूंसां या डाइरेक्टली जेका आहे डिस्क्रिप्शन में बि मुंहिंजो वॉट्सप नंबर ॾिनल आहे तव्हां उते वञी करे मूंसां राब्तो करे सघो था ठीकु आहे हींअर आहे ज़मीर ज़मीर जेके असीं इंग्लिश में चवंदा आहियूं पिरोनाउन ज़मीर जो छा कमु हूंदो आहे त ज़मीर जेका आहे असां जेको नाउनि जे बदिरां इस्तेमालु हर हर वरजाव हर हर धुराउ खां बचण जे लाइ असीं हिते पिरोनाउन यानी की ज़मीरु

याने की नाउन ریپیٹیشن रिपीटेशन जे दौराव بچن बचण जे लाइ استعمال इस्तेमालु कयोसीं तंहिं लाइ असीं हिते हिनखे ज़मीर चऊं था वधीक असीं हिनखे डेफिनेशन में बि पढ़ंदासीं अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म जे बदिरां कमु अचनि तिन खे ज़मीरु चइबो आहे मिसाल तौर ते अली मानी खाधी आहे हाणे हिते ॾिसो जेको अली आहे इहो बज़ाहिरी तौर ते छा नाउन आहे इस्म आहे ठीकु आहे मानी खा थी आहे माफ़ु कजे हिते खाधी न थींदो मानी खाधो थींदो फैम थोरो हिते मिस्टेक थी वियो आहे टाइपिंग जी अली मानी खाधो आहे ठीकु आहे सॉरी अली मानी खाधी आहे त हिते जेका आहे सो असीं علی अली بارے बारे में चऊं था हाणे हिते ॾिसो अली हिते छा आहे इस्म यानि की नाउन आहे पर जेकॾहिं मां चवां त हिन मानी खाधी आहे त हिते जेको सो हिन आहे इहो असीं कंहिंजे लाइ इस्तेमालु कयो अली जे लाइ इस्तेमालु कयो आहे नाउन हू स्कूल वेंदी आहे हूअ स्कूल वेंदी आहे यानी की हिते छोकिरी आहे पर जेकॾहिं मां हिते हूअ खे कटे को बि हिते प्रो नाउनि इस्तेमालु कयां त मां चवां त सलमा स्कूल वेंदी आहे यानी की हिते असीं नाउन इस्तेमालु पिया कयूं पर जेकॾहिं हिते नाउन खे कटे करे असीं हिते प्रोनाउन इस्तेमालु कयोसीं इट मीन्स का छोकिरी आहे जेका स्कूल वञी रही आहे जेका असीं नाउनि जे इसम जे रिपिटेशन याने दोहिराव जे बचाव खां असीं हिते छा इस्तेमालु कयो आहे प्रोनाउन इस्तेमालु कयो आहे हू स्कूल वेंदो आहे ठीकु आहे उहे सुठा माण्हू आहिनि इहे हिकिड़े जेके आहिनि से प्रोनाउन जे इंट्रोडक्शन जो जेको आउं तव्हांखे करायो आहे मां उमेद कयां थो त हीअ लेक्चर तव्हांजे लाइ साबित थी हूंदी हेल्पफुल साबित थी हूंदी जेकॾहिं अञा बि तव्हांखे का ॻाल्हि सम्झ में न आई आहे त वीडियो खे तव्हां हिकु दफ़ा रिपीट करे ॾिसो ॿुधो जेकरे कोई बि तव्हांखे सम्झि में नथो अचे त बराए महिरबानी तव्हां मूंसां जेके आहिनि सो डायरेक्टली व्हाट्सअप नंबर ते बि राब्तो करे सघो था ज़मीर जा जेके आहिनि से टोटल अठ क़िस्म आहिनि उहे अठ ई क़िस्म असीं हिन वीडियो में डिस्कस कंदासीं वीडियो थोरो लेंदी थी सघे थो तव्हांखे एंड ताईं वी वीडियो ॾिसणो आहे ताकी कोई बि पॉइंट तव्हां मिस न थिए ठीकु आहे उहे कहिड़ा नंबर वन में आहे ज़मीरु ख़ालिद जंहिंखे असीं पर्सनल प्रोनाउम चवंदा नम्बर ॿ में आहे ज़मीर इशारो जंहिंखे असीं डेमोस्टेक्टिव प्रोनाउन चवंदा आहियूं टे में आहे ज़मीर मुश्तरक जंहिंखे असीं रिफ्लेक्टिव प्रोनाउन चवंदा आहियूं नम्बर में आहे ज़मीर इस्तफाम जंहिंखे असीं इंटोरोगेटिव प्रोनाउन चवंदा आहियूं ज़मीरु मौसूलु रिलेटिव प्रोनाउन चवंदा ज़मीर जवाबु मौसूल जंहिंखे कोरिलेटिव प्रोनाउन चवंदा आहियूं मुबहम इन्डेफिनेटिव प्रोनाउन चवंदा आहियूं ज़मीरु कंजेक्टिव प्रोनाउन चवंदा आहियूं ठीकु सो असीं हींअर इन्हनि डिस्कस पान करण सो पेन पेंसिल तव्हांजे हथ में हुजे जीअं तव्हां पंहिंजा नोट्स बि ठाहींदा वञो का बि पॉइंट तव्हां खां मिस न थी شروعات शुरूआति कयूं था नंबर पहिरें खां ज़मीर ख़ालि यानी की पर्सनल प्रोनाउन ज़मीर ख़ालि पर्सनल प्रोनाउन छा हूंदो आहे अहिड़ा ज़मीर जेके इस्म अहिड़ा ज़मीन जेके ख़ासि ज़मीर ख़ालि जे बदिरां कमु अचनि तिन खे ज़मीर ख़ालि चऊं था मिसाल तौर जहिड़ो क आऊं मां तव्हां तव्हीं असां असी अवां अवीं ही हूअ हू हिन ऐं हिन, हिननि इन्हनि खे असीं ज़मीरु ख़ालि चवंदासीं त जेके ज़मीरु ख़ालि खे इस्तेमालु करण जे लाइ असीं इहे लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं ठीकु आहे मिसाल तौर ते मां हिकिड़ो एक्ज़ाम्पल तव्हांखे ॾेई सम्झायां आऊं सुभाणे स्कूल वेंदसि ठीकु आहे हिते जेको लफ़्ज़ु आऊं आहे इहो ज़मीरु ख़ालिु चइबो छोजो त हिते मां पंहिंजे लाइ इस्तेमालु कयो आहे त मां सुभाणे जेका आहे सो स्कूल वेंदसि हिते हिन असां आऊं खे ज़मीरु ख़ालि चवंदासीं मूं हिन खे चयो त तव्हीं पाण अचिजो यानी की हिते मूं सो इहो छा आहे ज़मीरु ख़ालि आहे जेको कंहिंखे मूं चयो आहे हिन खे चयो हिन खे चयो तव्हीं था ज़मीर ख़ालि कहिड़ा कहिड़ा आहिनि जेके तव्हां तव्हीं असां असी असीं जेका इस्तेमालु कंदा आहियूं असीं ऐं हिननि सभिनी खे कराची घुमण लाइ वठी हलंदासीं ठीकु आहे मां उमेद कयां थो त पर्सनल प्रोनाउन ज़मीर ख़ालि ताईं तव्हां एसि ताईं क्लिअर हूंदो हाणे ज़मीर ख़ालिश जा जेके आहिनि से टे क़िस्म आहिनि उहे कहिड़ा कहिड़ा आहिनि टे क़िस्म जंहिंमें नंबर वन में आहे ज़मीरु मुतकलाम ठीकु आहे ज़मीर मुतकलम ॿिनि खे चऊं था असां या ज़मीर मुतकलाम बि असां तव्हां चई सघो था हाणे ज़मीर मुतकलाम छा हूंदो आहे अहिड़ा ज़मीर जेके ॻाल्हाईंदड़नि जे नाले बदिरां कमु अचनि तिन खे ज़मीरु मुतकलम चइबो आहे मुतकलम जी माना आहे कलाम कंदड़ यानी ॻाल्हाईंदड़ु तंहिं करे आऊं माउ असां असीं ज़मीरु मुतकलाम चइबो आहे ठीकु आहे हाणे तव्हांखे नोट जेका आहे सो कहिड़ियूं ॻाल्हियूं तव्हांखे करणियूं आहिनि जेके तव्हांखे यादिगिरी लाइ बीहनि ऐं तव्हांजे टेस्ट में बि अची सघनि था त ज़मीरु मुतकलम असीं किनि किन खे चई सघूं था ऐं मां असां असीं इहे जेके आहिनि से ज़मीरु मुतकलम सॾाईंदा ठीकु आहे पेन ऐं कलम, कलम तव्हांजे हथ में हुजे जीअं को बि पॉइंट तव्हां खां मिस न थिए ऐं तव्हांजा नोट्स तयारु हुजनि इन्हनि खे असीं ज़मीरु मुतकलम ते विरिहाईंदासीं नंबर ॿ में अचे थो ज़मीरु हाज़िर ज़मीरु हाज़िर छा हूंदो आहे जंहिं माण्हू सां ॻाल्हाएजे थो सो ज़मीरु हाज़ ज़मीरु हाज़ुरु आहे उन ई जे नाले जे बदिरां ज़मीरु कमु अचनि तिन खे ज़मीरु हाज़िर चइबो आहे तंहिं करे जीअं ॾिसो ज़मीरु हाज़िर कहिड़ा कहिड़ा आहिनि इहे बि तव्हां नोट करे छॾियो तंहिं करे तव्हां तूं या तव्हीं अवहां अव्हीं इन्हनि खे असीं ज़मीरु हाज़िर चवंदा आहियूं हाणे ॾिसो ऐं ज़मीरु हाज़िर में असीं जेके से तूं लफ़्ज़ ॻाल्हाइणु हिकिड़ो बुरो थिए थो पर सिंधी ॿोली में असीं कॾहिं कॾहिं ॻाल्हाईंदा बि आहियूं त जेकॾहिं तव्हां तूं खे तव्हां करे ॻाल्हायो त इहो अञा वधीक मतिलबु सुठो रहंदो ठीकु आहे या तव्हीं करे ॻाल्हायो इहो बि अञा वधीक सुठो रहंदो सो हाणे यादि करण जी पॉइंट हिते उहा आहे त हिते तूं तव्हीं तव्हां अवी अव्हां इहे जेके आहिनि से ज़मीरु ख़ालि आहिनि ठीकु आहे उन खां पोइ आहे आख़िरी नंबर जेको आहे ज़मीर गाइबु ज़मीरु गाइबु उहो हूंदो आहे जी ग़ैर मौजूदगी में असां ॻाल्हायूं ऐं उन खे असीं जेका ग़ैर मौजूदगी में असीं उनखे चऊं कुझु ॻाल्हाइजे त उन खे असीं चवंदा आहियूं मां उमेदु कयां थो त एसी लेक्चर क्लिअर हूंदो हाणे हीअ आहे ज़मीरु मुतकलम जो फेरो हाणे फेरो छा हूंदो आहे जीअं पढ़ी पोइ ते नाउन में त फ़ाइली मफ़ऊ जरी इज़ाफ़ियात इहे शयूं असीं पोइ ते पढ़ी आया आहियूं इहे तव्हांखे जेके आहिनि से ज़रूरु अचणु खपनि ठीकु आहे हा ॾिसो वाहिद जे लाइ असीं छा इस्तेमालु कंदा आहियूं फ़ाल में आऊं या मां जमा में छा थींदो असीं या असां मूं खे मूं लाइ असां लाइ जंहिं असांजो ठीकु आहे इहो थी वियो ज़मीर ॾिसो ज़मीरु मुतलम मां तव्हांखे पोइ हिते नोट बि कराए आयो आहियां जेकॾहिं तव्हां नोट न कयो आहे त बराए महिरबानी इन्हनि शयुनि खे तव्हां ज़रूरु नोट कयो उन खां पोइ आहे ज़मीरु हाज़िर जो फेरो ज़मीरु हाज़िर में असीं कंहिंखे खे इस्तेमालु कंदा आहियूं तूं या तव्हां तोखे तो वटि तूं हाणे इन जो जमो छा थींदो अवां तव्हां अवी तव्हीं तव्हांखे अवां या तव्हां वटि तव्हां या तव्हांखे इहे शयूं तव्हांखे ज़हन में हुजणु खपनि उन खां पोइ आहे ज़मीर गाइब जो फेरो हू हूअ हिन खे हिन खां हिन जो ऐं जो जमो छा थींदो हू हिननि खे हिननि खां हिननि जो इहे शयूं तव्हां ज़रूरु पंहिंजो नोट करे छॾियो जेकॾहिं तव्हांखे नोट्स खपनि पी डी एफ में त तव्हीं असांजे कम्यूनिटी ग्रुप जा हिसो बणिजी सघो था पेड ग्रुप में शामिलु थी करे ऐं नोट्स बि जेके हासिलु करे सघूं था जेकॾहिं तव्हां असांजे कम्युनिटी ग्रुप में जो हिसो न बि थियणु चाहियो तॾहिं बि को मसिलो कोन्हे को, को यूट्यूब में ऐं असांजे नॉलेज इन डॉट साइट वेबसाइट में तव्हांखे मुकमल तौर ते वीडियोस बि मिलंदा हुते नोट्स बि मिलंदा जेके फ्री ऑफ कॉस्ट आहिनि जेके असीं तव्हांजे लाइ हुते रखिया आहिनि उन खां पोइ आहे ज़मीरु इशारो नंबर टू डेमोन्स्ट्रेटिव प्रोनाउन हाणे ज़मीरु इशारो डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन इन खे अॼु असीं थोरो तफ़सीली सां पढ़ंदासीं पाण अहिड़ा ज़मीर जेके किन इस्मनि इशारो कनि तिन खे असीं ज़मीर इशारो चइबो आहे हाणे ॾिसो असीं मथे ॾिसो नालो ई आहे ज़मीर इशारो यानी की उहे ज़मीर जेके इशारो कनि तिन खे असीं इंग्लिश में डेमोन्स्ट्रेटिव प्रोनाउन اشارو सिंधी में مثال ज़मीरु इशारो चऊं था मिसाल तौर ते हीअ छोकिरी होशियारु आहे हाणे मतिलबु की असीं कंहिं छोकिरी ॾांहुं इशारो कयोसीं जेका हू होशियारु आहे ॿियो हिकिड़ो एक्ज़ाम्पल आहे उहो कहिड़ो जानवरु आहे मतिलबु के जानवर जो पर्टिकुलर को जानवर आहे जंहिंजी असांखे नाले जी ख़बर कान्हे का पर असीं उन इशारो करे नालो पुछा करणु चाहियूं था हीअ मुंहिंजो किताबु आहे को पर्टिकुलर किताबु आहे जहिड़ा इशारो करे कब्ज़े खे ज़ाहिर कयां थो मालिकी खे ज़ाहिर करे चवां थो त किताब जो जेको आहे मालिक मां आहियां ऐं हीअ किताबु मुंहिंजो ज़मीर इशारे जा ॿ क़िस्म आहिनि चवंदा वेझो ऐं ॿिए चवंदा आहियूं या दूर या, या परे खणी असां चऊं ठीकु आहे सो सभ खां पहिरियां असां जेके आहे सो इशारो वेझो ज़मीरु इशारो वेझो कहिड़ो हूंदो आहे जेके कंहिं वेझे शे जा इशारो कनि तिनि खे ज़मीरु इशारो चइबो आहे मिसाल तौर ते हीअ मुंहिंजो किताबु आहे हीअ मुंहिंजो दोस्त आहे मतिलब की जेका शे असांजे इर्द गिर्द में वेझे हुजे ऐं असीं उन खे पंहिंजे शइ सां हथ सां टच करे सघूं या असीं इन खे छुए सघूं जेकर असीं उनखे छूए बि न सघूं मतिलबु की असांखां घणो परे बि न हुजे असीं उनखे ज़मीरु इशारो चई सघूं था ॿियो आहे ज़मीरु डूर या ज़मीरु दूर या ज़मीरु परे बि असां उनखे चई सघूं था अहिड़ा ज़मीन या अहिड़ियूं शयूं जेके असांखां परे हुजनि ऐं असां उनखे हथ जे इशारे सां चऊं त उनखे असीं ज़मीरु दूर चई सघूं था फॉर एक्ज़ाम्पल तौर ते उहे किताब मुंहिंजा आहिनि यानी की कुझु पर्टिकुलर किताब आहिनि मूंखां कुझु डिस्टेंस ते परे पिया आहिनि इशारो करे चवां थो त किताब आहिनि उहे मालिक माया ऐं उनजो कब्ज़ो जेको ज़ाहिर थो कयां उहो आऊं थो कया या उहे असांजा दोस्त आहिनि चारि पंज कुझु दोस्त आहिनि पाण में किथे गैदरिंग में वेठा आहिनि असां परे आहिनि असीं उन्हनि इशारो करे चऊं था त दोस्त वेठा आहिनि उहे दोस्त आहिनि ठीकु आहिनि मां उमेदु कयां थो त हेतिरो में अची वियो हूंदो अॻिते कंटिन्यू कयूं था उन नंबर थ्री में आहे रिफ्लेक्टिव प्रोनाउन जेके असीं चवंदा हाणे ज़मीरु मुश्तरक छा हूंदो आहे रिफ्लेक्टिव प्रोनाउन छा हूंदो आहे अहिड़ा ज़मीर जेके फ़ाल सां शरीक थी जुमिले खे ज़ोरदारु बणाइनि या फ़ाइल जे बदिरां मफ़ौल थी कमु अचनि तिनि खे ज़मीरु मुश्तरक चइबो आहे हाणे सभु खां पहिरियां मुंहिंजो त तव्हां खां सुवालु इहो आहे त तव्हां मूंखे इहो ॿुधायो त फ़ल ऐं मफ़ौल छा आहे मां उमेदु कयां थो त हाणे इन्हनि में घणो असांखे डिस्कस करण बि न घुरिजे छो जो हीउ फ़हल ऐं तव्हांखे मां काफ़ी दफ़ा ऐं सुठे नमूने सां पढ़ायो आयो आहे हिकु दफ़ो वरी ॿीहर मां तव्हांखे ॿुधायां थो त फल उहो आहे जेको के कम जो कंदड़ु हुजे ऐं मफ़ौल उहो आहे जेको कंहिं कम शइ जो असांखे जेका असां छा ॿुधाए यानी की ऑब्जेक्टिव केस ॿुधाए असांखे त उनखे असीं मफ़ौल चई सघूं था हाणे मिसाल तौर ते को हिकिड़ो जुमिलो आहे ऐं पाण तोसां मिलंदसि ठीकु आहे हिते ॾिसो ऐं जेको लफ़्ज़ आहे आऊं हिते इहो छा आहे फल आहे ऐं हिते मफ़ौल छा आहे पाण ऐं पाण तोसां मिलंदसि यानी की मां ज़ोर ॾेई ॻाल्हायां थो तो, त तो तोसां मां ज़रूरु मिलंदसि या ॿियो आहे अली पाण आयो हो जंहिं ॾिसो कंहिंखे असां न आहियूं चवंदा कॾहिं में यार हू हिते पाण आयो हुन मूं थोरे ई चयो त तूं हिते अचे या कंहिंखे असीं दाबोरी चवंदा आहियूं त मां तोखे ॾिसी रहंदुसि अहिड़े हिसाब सां असां उनखे जेको आहे सो रिफ्लेक्टिव प्रोनाउन चई सघूं था या त असीं उनखे जेको सो ज़मीरु मुशरक चई सघूं था ठीकु आहे मोहम्मद कयां थो एसी ताईं तव्हां जेको आहे क्लियर हूंदव ठीकु आहे जे सो मथे जुमिलनि में पाण ख़ुदि लफ़्ज़ ज़मीरु मुश्तरक आहिनि जेके ज़मीरु ख़ालिस आऊं ऐं इस्म अली उमिरि ऐं शरीक थी उन खां पोइ असांजो नंबर फोर इंटरोगेटिव प्रोना आहिनि यानी की ज़मीन इस्तफ़ाम हाणे ज़मीन इस्तफ़ाम छा हूंदो आहे को बि असांखे का सुवाल कंदा आहियूं त उन खे इंग्लिश में इंटरोगेटिव पुराणो चवंदा आहियूं सिंधी में असीं उनखे ज़मीन इस्तफ़ाम चवंदा आहियूं जीअं सो डैफिनेशन आहे अहिड़ा ज़मीन जेके सुवाल पुछा करण लाइ इस्तेमालु थियनि जिन खे ज़मीन इस्तफ़ाम चयो वेंदो मिसाल तौर ते दरवाज़ो कंहिं खड़कायो हाणे मीन्स की असीं हिते सुवाल कयो आहे असां जंहिं दरवाज़ो खड़कायो उन शइ जी असांखे त इल्मु कोन्हे को पर असीं हिते कंहिंखां सुवाल करे पुछिया कयूं था त दरवाज़ो कंहिं खड़कायो आहे या तव्हां केॾांहुं पिया वञो यानी की असीं असांखे इहा शइ जी इल्मु कोन्हे को त हू वञे केॾांहुं पियो कंहिं शइ खां असीं पुछा करण जे लाइ असीं चई सघूं था त तव्हां केॾांहुं पिया वञो त इन खे असीं चवंदा आहियूं इंटरोगेटिव रोड या त सिंधी में असीं इन चवंदा आहियूं ज़मीर उनखां पोइ आहे ज़मीरु मौसूलु यानी की रिलेटिव प्रोनाउन हाणे रिलेटिव प्रोनाउन ज़मीरु मौसूलु छा हूंदो आहे अहिड़ा ज़मीन जेके इस्म जे बदिरां कमु अचनि था ऐं साॻी जुमिले जे ॿिनि भाङनि खे हाणे नंबर पंजो आहे असांजो रिलेटिव प्रोनाउन जंहिंखे असीं ज़मीरु मौसूल चऊं था ठीकु आहे हाणे इन जो कहिड़ो कमु आहे अहिड़ा ज़मीन जेके इसम जे बदिरां कमु अचनि था ऐं साॻी वक़्तु कमु अचनि था ऐं साॻी जुमिले जे ॿिनि भाङनि जोड़े हिकु कनि था अहिड़नि ज़मीन खे ज़मीरु मौसूलु चयो वियो आहे हाणे इहे कीअं ख़बर पए त उहे कहिड़ा ॿ जुमिला जेके जोड़े हिकु कनि था जंहिंसां मिसाल तौर ते उहो ग्लास भॼी पियो जेको मूं काल ख़रीद कयो हाणे हिते थोरो सम्झण जी ॻाल्हि इहा मिसाल तौर ते जेकॾहिं मां गिलास भॼी पियो हीउ हिकिड़ो जुमिलो हिकु आहे ठीकु आहे हिकिड़ो जुमिलो हीउ थी वियो असांजो ॿियो जुमिलो आहे मूंकाल ख़रीदु कयो हो यानी की हिते असांखे ॿई जुमिला ॿिन्ही ॾियनि था मूंकाल ख़रीद कयो का बि शइ मां ख़रीद करे सघां थो असांखे ॿई शयूं ॿई जुमिला परफेक्ट माना ॾियनि था जिन्हनि वटि वर्ब बि आहे सब्जेक्ट बि आहे ऑब्जेक्टिव बि आहे ठीकु आहे हाणे हिते जेको अचे थो ऐं जेको उहो जेको आहे सो छा आहे ॿिनि जुमिलनि खे पाण में ॻंढे करे छा थो करे हिकिड़ो जुमिलो बणाए करे असां जहिड़ो पेश करे थो हिकिड़ो ॿियो हिकिड़ो फॉर एक्ज़ाम्पल तौर ते मां पेश कयां त हीअ उहोई ही छोकिरी आहे मोबाइल काल गुम थी वई याने की छोकिरी उहा ई आहे मोबाइल गुम थी वई हुई हिते असां जंहिंखे इस्तेमालु करेसीं हिकिड़े जुमिले खे ॿिनि जुमिलनि ते इस्तेमालु कयो आहे इन खे असीं चवंदा आहियूं ज़मीरु मौसूलु हाणे जो जेको ऐं जंहिं ज़मीर आहिनि इस्मनि बदिरां कमु अचनि था उन्हनि खे असीं ज़मीरु मौसूलु चवंदा आहियूं नंबर छह में आहे कोरलेटिव प्रोनाउन यानी की ज़मीर जवाबु मौसूलु उहे ज़मीर जंहिं ज़मीरु मौसूल जे जवाब में कमु अचनि ऐं जुमिलनि जे ॿिनि भाङनि खे ॻंढे हिकु कण तिन खे असीं ज़मीरु जवाबु मौसूलु पोइ हिते असीं छा पढ़ी आयासीं ज़मीर मौसूल यानी की उहे जुमिला जेके ॿिनि जुमिलनि खे पाण में ॻंढे करे हिकिड़ो जुमिलो बणाइनि ऐं असांखे कंप्लीट माना ॾियनि त असीं उनखे ज़मीर मौसूलु चऊं था त हाणे हिते को रिलेटिव प्रोनाउन ज़मीर जवाबु मौसूलु वरी छा आहे इन जो वरी कहिड़ो कमु आहे मिसाल तौर ते जिन जो खाइजे तिन जो ॻाइजे यानी की उहे पहाका खणी असां चऊं उन्हनि खे असीं चई ओतिरो त ओतिरो वसे त चङो या हिकिड़ी सिंधी में कुझु पहाका आहिनि ठीकु आहिनि उन खां पोइ नंबर सेवन में इंडेफिनेटिव प्रोनाउन यानी की ज़मीरु मुबहम हाणे इहे इंडेफिनेटिव प्रोनाउन ज़मीरु मुबहम कहिड़ा हूंदा आहिनि अहिड़ा ज़मीर जेके इस्म जे बदिरां कमु अचनि ऐं उन्हनि जे नाले जे कंहिंखे बि ख़बर न हुजे त उहो कमु कंहिं कयो आहे उन्हनि खे ज़मीरु मुबम चयो वेंदो आहे मिसाल तौर ते हिन जे किताबु ज़रूरु कंहिं चोरायो हूंदो यानि की किताबु कंहिं चोरायो असांखे हुनजे चोर जी मालूम कोन्हे को, को। पर हिते असां हिकिड़ो अंदा हिकिड़ी शेज सां अंदाज़ो लॻायो आहे त कंहिं न हिते किताबु चोरायो आहे तंहिं लाइ किताबु गुमु आहे असां वटि उन खां पोइ आहे हिन खे कंहिं न कंहिं मारियो आहे उन करे रोए थो यानी की को त माण्हू हिकिड़ो पर्टिकुलर आहे जंहिं मारियो आहे जंहिंजे करे हीउ रोए थो त उन उन्हनि खे असीं ज़मीरु मुभहम चवंदा आहियूं जेके ज़मीरु गाइबु हुजनि हिन कमरे में कुझु त ज़रूरु आहे उन खां पोइ असांजो लास्ट वन आख़िरी आहे कंजक्टिव प्रोनाउन मुतसिल ठीकु आहे अहिड़ियूं ज़मीरु पिछाड़ी जेके इस्म फल ऐं हर्फ़ जर जे पुठियां कमु अचनि ज़मीर ख़ालिस जो कमु ॾियनि तिनि खे ज़मीरु मुतसिल चइबो आहे फॉर एक्ज़ाम्पल तौर ते मूं मानी खाधी हाणे हीअ हिकिड़ो जुमिलो थी वियो असांजो मूं मानी खाधी थी. ठीकु आहे हाणे हिन में ज़मीरु मुतसिल छा आहे हीअ आहे मानी खाधम जीअं असां चवंदा आहियूं मानी खाधम हिन मानी खाधा आहियूं अहिड़नि जुमिलनि खे असां ज़मीरु मुस्तसिल चवंदा आहियूं मां उमेद कयां थो त अॼु जो लेक्चर काफ़ी तव्हांजे लाइ हेल्पफुल साबित थियो थो अगरि तव्हांजे लाइ हेल्पफुल साबित न बि थियो आहे तव्हां जे मूंखे सेक्शन में बता ॿुधायो त जीअं मां तव्हांजे लाइ अञा बि वधीक सुठे नमूने सां वीडियोस ठाहे करे तव्हां ताईं पेश कयां तेसिताईं ते मूंखे इनशा ताली वरी असीं नेक्स्ट लेक्चर में मिलंदासीं एक्जेक्टिव यानी की सिफ़त में उनखे असीं कंप्लीट कंदासीं अलाफ़